न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आज के खबर के शुरुआत करबो। पौराणिक ग्रंथ मन म जइसे श्रीमद् देवी भागवत पुराण, उपकालिका पुराण आदि मन म कौमारी शक्तिपीठ के नांव ले प्रसिद्ध शाश्वत शक्तिपुंज आदिशक्ति श्री महामाया देवी दया अउ करुणा के साक्षात प्रतिमूर्ति कहे गए हे, जेन ह श्रद्धापूर्वक समर्पित एक पुष्प ले ही प्रसन्न हो जाए वाली ममतामयी माँ अपन भक्त मन के हर मनोकामना ल पूरा करथे, जेन ह रतनपुर के पावन भुइयां म विराजमान हे। त वासंती चैत्र नवरात्रि के नवमी तिथि म माता रानी ह अपन भक्त मन ल अइसन दिव्य स्वरूप म दर्शन दिहिस, जेखर वर्णन बर शब्द ह कम पड़ जाथे। त न्यूज़ 36 के माध्यम ले देखव लगभग 4 किलो स्वर्ण आभूषण ले सुसज्जित माता रानी के ये दिव्य स्वरूप। नवरात्रि के नवमी तिथि म आज माँ महामाया देवी 16 श्रृंगार ले युक्त अपन भक्त मन ल दिव्य स्वरूप म साक्षात दर्शन दिहिस, जेखर एक झलक पाए खातिर बिहनिया बेरा ले भक्त मन के सैलाब ह उमड़ पड़े रिहिस। माँ महामाया के आज नवमी तिथि म राशि श्रृंगार करे गए रिहिस, जेमा लगभग 4 किलो स्वर्ण आभूषण ले युक्त माँ भगवती के ममतामयी दिव्य स्वरूप देखत ही बनत रिहिस अउ भक्तजन मन अपन सुध बुध खो के माता रानी के ये नयनाभिराम स्वरूप ल अपलक निहारत रहिन। माँ महामाया के राशि श्रृंगार म सोन के मुकुट, कुंडल, नथ, बिंदिया, रानीहार, कंठहार, मोहरहार, करधन, सांटी, बिछिया आदि स्वर्ण आभूषण मन ले युक्त रहिस, जेखर दिव्य स्वरूप के ये अनुपम छटा देखत ही बनत रहिस। माँ भगवती के ये अलौकिक रूप ल निहारे खातिर बिहनिया बेरा ले भक्त मन के तांता लगे रहिस, जेमा माँ जगदम्बा के समक्ष अवइया प्रत्येक भक्त मन ल एक दिव्य अलौकिक शक्ति के अनुभूति प्राप्त होवत रहिस। माता रानी के राशि श्रृंगार के बाद भोग अर्पित करे गइस। ओखर बाद देवी के महाआरती करे गइस, जेमा सैकड़ों के तादाद म भक्त मन शामिल होके अपन जीवन ल कृतार्थ करिन। के दिन माता जी का पूर्ण राशि श्रृंगार होता है, जिसमें कानन है, कुंडल है, करधन है, पायल है, सारी पूरे जो सोने के श्रृंगार उनको किया जाता है। लगभग 3.5 किलो से ज़्यादा का सोने आज माता जी पहनती हैं। कल पूर्णाहुति के बाद माता जी की राशि श्रृंगार की तैयारी शुरू हो जाती है। उसके बाद सवेरे आरती के बाद बाजे गाजे के साथ माता जी का प्रसाद लेके धर्मशाला आया जाता है, जहाँ पर कन्याओं को भोजन कराया जाता है। उसके बाद ब्राह्मण भोज, तत्पश्चात फिर लोगों के लिए भोजन प्रसाद की व्यवस्था की जाती है। आज माता जी को आप खुद देखे होंगे, क्या वैभव, क्या विराट रूप दिख रही माता जी। मैं माँ महामाया से अनुरोध करूँगा कि जो भी उनके दरबार में आए हैं, उनकी मनोकामना जरूर पूरी करें। अउ आखिरी म उहाँ उपस्थित देवी स्वरूपणी कुंवारी कन्या मन ल मंदिर अध्यक्ष आशीष सिंह अउ ट्रस्टी मन के द्वारा विधिवत आरती करके ओमन ल भोजन कराए गइस, जेखर बाद जम्मो कन्या मन ल उपहार अउ दक्षिणा दे के विदा करे गइस। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।